भोजपुरी लाइन में देखा जाओ जितना भी स्टार लोग बावे सब केहू के हम सकल आइल बा। हम सकल तो हम दूर करी, लेकिन वो आदमी के भोकल भी आ गइल बा। मान ली हमारे खेसारी जी हैं, उनका खेसारी लाल यादव 2 भी आए हैं, पवन सिंह 2 आए हैं, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में एक ऐसा आप स्टार है और ऐसा एक कलाकार है कि आपका शकल और आपका आवाज आज तक भोजपुरी इंडस्ट्री में कोई नहीं निकाल पाया। हेलो, एक अलग पीस है आप, हमारे सब गुरु जी का देन है। गुरु जी का गलत। और गुरु जी का एक गीत मैं गाने जा रहा हूँ। इस चलिए साइड होगी, ये गाना यू कैन गो। ठीक है गाइए। एगो गीत बा हमारे गुरु जी के, उधो जी कौन काम बा बिगड़ल बात बनावला के, लेकिन ये गीत के एगो गीत के बाद गाए। चोंगा में बजाई सो देख के कैसे टिपी सो एगो कहला ह कि रुक जाते एगो बात तोहके चाचा को बताओ तो हमर पापा के दोस्त हो ऐसे तोहके कह देते। वो घड़ी के जमाना के बड़ी मजा रहे कि देख के कैसेट में मुंह 3 बार देखले बने रहे शाम भैया के, एगो बादल भाई के गाना रहे, वो घड़ी बड़ी मजा रहे। स्टार तो सब कोई बा, ओकरे खेसारी ना रहो, ओहे रहे शाम भैया, बादल भैया आ गुड्डू रंगीला। एक बात कोई रहेगा कहता है कि रुक जा, चुप जा आए धाए तो मारही के बा आ को बराल बने को जगह से गोल बने देखले बरन। एगो बात बता दो तेरे शाम भैया, एगो गाना राउर कहियो पुरान जिंदगी में ना होई, रउड़ा रही चाहे ना रही, दूधो के निक ना दियाई रे माई। आप बादल भाई के गाना रहे कि जख्मी दिल को छुआ ना करो। यही है प्यार तो ढेर बा, खेसारी ढेर गई हन, बादल बोली ढेर गई हन, राधे श्याम रसिया ढेर गई हन, बाकी स्टार में गाना ये 2 आदमी के स्टार पहले के बालो आ दाखली छोटा स्टेज मत बुझी, बड़का स्टार बा। एक और बात बता रहे हैं कि